पुतरा दोगला चढ़वा के कितना दिन से कहत रही हमरा के पैसा दे नैहर जाए के बा तो दोगला के घर में से पैसा नहीं निकले। ए लवरो के बेटी रे हे खिचड़ी के दिन में एगो हम स्टार बहन चोदवा बा तो तोरा पावर लाइट क्यों लेके नहीं खियावत तो हम अपना बहन को ना लेके जाई। हां बोला दोगले कि आज तोर यात्रा हम उतारिए दे हम। ठीक कहले बउओ पा भर बा पांच को दाना कहि लेके आवले भिखारी के बेटी। ए बुढ़ऊ ए बड़े दिन के दिन में हमर बाप भाई के भिखारी कहलन तो यही तसला से मार के तर पछला फोड़ दे न रही न बैठ के पुर पदब बुढ़ावे। है पतवा के चाल ह ससुर के सामने घूंघट तान के रहे के चाहिए तो सीना तान के रहता। ओहो जब ससुर पतो के इज्जत करबे न करी तब पतो ससुर के आरती उतारी। ओ बाबू ए लवरी से काहेला मुंह लगावलो एकर भौजाई त एकरा बात नहीं के छोड़बे ना करे तो ई तोरा कहां से छोड़ दी। हे भगवान ये सब बात सुने से पहले बड़े दिन का दिन हमें ऊपर काहे उठा ले तरह जा। हे भगवान ए मर जो चाहे ऊपर पड़ ऐसन के कहि कहि बुढ़िया ऊपर चल गेलो आ तूहो मर जेबे तो हई रात सुन हो जाई के। चुपचाप रहबे कपड़ा लेके आओ जल्दी बहन करे जाई लाई मेहराता। दोगला तू अपन कपड़ा हमो जाईता रे सहिते अपन कपड़ा। का हो भौजी काहे खिसियाल बारू है बड़े दिन का दिन में। खिसियाई ना बउआ जी ई दोगला के 4 दिन से कही तारी के घर में साग सब्जी नून तेल खत्म हो गेल बा उ एका से फिनल पार नहीं लगैता हई बहिन कने ले जाएला बोरा के बोरा लाई चिवड़ा खरीदाई। अरे जाए तो भौजी दुनिया के परंपरा बा सब बाप भाई अपना बेटी बहन के लाई चोले के जइबे करला। आई तोरो भाई आवते होई जन ए ऊ का शर्मा आई 2-3 साल पर एक बार बुलाल भटकल आ जाला। हां जो हमो जाईते बारी कहल गेल बा 2 बेगस के झगड़ा छोड़ावे से लाबारा नाम मनू बाप सिंहावा बन जा हमो जाते बानी। ए बउओ हाली हाली ना तो उबी छला जाए को तो बहिन की हां लाई चिवड़ा लेके। ए माई हम ना जबो भैया के दे हमरा दूसरा जगह जाए के बा। देख ले माई ये साला क्या करहन हमरा जाके बा ब्लॉक में खाद ले आवे पानी पाट गेल अभी ले साला खाद ना चिरल खेत में आ इस साला कहता कि तू जा हम ना जा। पादला के बेटा तू जइबे ना करबे ई जइबे ना करी अब बाप तो हर बाहरे बा तो हम समझे कि लाई चिवड़ा लेके जाई रे। ए माई तोरी जो चाहे मत जो लेकिन हम तो ना जबो हम जतनी भैंसी लेके बांधे आ दाना सान। ई पदना के बेटा से ना जाई रह रे पदना के बेटा से हम है जतनी लाई चिवड़ा लेके। ए माई रुक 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 का रुकी रे का रुकी लोग का कही रे कि दूजो के बेटा छैते आ मातारी लाई चुरे लेके समझियाना गांव में आइल बा। ए भैया तू है चलना जा हमर लार नखरा कइले बड़ा काओ बिरसी। तो हनी दोनों गुड़ा का गांव में लाज लिहाज नहीं खेलागत तो हम का करी हम बेटी दमाद के ना जाई। दे मैं चिवड़ा लाई हम ही लेके जाता नहीं खाद बाद में चिराई गांव सुके त सला भैया तू जा आना त माई जाई तो लोग का कही हां चलो भैया बटवा दी माई जाए टाइम से बाद ये खाना के दिन बा माई जाए के कुछ हो जाई तो फिर बहुत काम दिक्कत हो जाई। ले बहू है शॉर्ट पेन हम बांध शॉर्ट पेन जो अब बबिया के समझा बुझा दिए झगड़ा झंझट ना कर ठीक बा। माई तेल डाले वाला पैसा आई खाद वाला पैसा न खाओ तोरा भी वही से तेल डलवा ली है अब बबिया के 150 रुपया दियो दी है ठीक बा। अब तक खाद छिटइबे करी अब। अच्छा जो वो में सब फिर देखल जाई आ सुन ले अब बबिया भाई ठीक से समझा दी झगड़ा झंझट ना करी ओकर आदमी ओकर डाइन बा। राख माई ई सब कुछ ना होखलै ई सब मन के भरम बा। देख ले माई आज उठिया देले कौन ये जाय लला त ना गइले हा अल्लाह उठिया देले बड़े दिन में माथा पर मार देले रात के बिछौना पर ए नी पुतारा जब फीचनी ना ततना बड़ा भइले कैसे रे 78 से लेके 72 लेके अब हले बड़ बिछाना फीचतेबे करीले जा हम पर खोल बान अंगना घर ऐसे परल बाबा ही इनी पुतरा के बेटा खाली बहिन बहिन कहले रहले बुझाले कि दुनिया में खाली एक नहीं है भाई बहन बा।
अरे तू बहन के यहाँ चल गए तू नैहर जाता रे हमरा बना के कौन खियाई ए भर तसला दही जमले भर छिपा दही चूड़ा खाई आ भर छैठी हगी ए ना मन में तो जो तू माथा में मत पागल कर तू चुप चुप अभी चुप। आजकल के जमाना में केकर बेटी बहन होत है। चुप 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 चुप। भाई अगर तू साले साले आए थे तो हमर सॉल सुरा में बता हमरा के इतना ताना ना देता बाबूजी प्रणाम। खुश रही बउआ जी। पहले ये बताई बेटी बहन के ये संस्कार देले बानी संस्कार काहे से बोलते हैं बाबूजी? का भेल? तो बोली ना भोर चिपा किया होता भोर न लगावता का बबी ई संस्कार अपना यहाँ से सीखले बारे? नानू भैया ई संस्कार अपना यहाँ कहाँ है कि अपना यहाँ सीखबई? ई संस्कार तो हिया के है जवानी घर में होखा लाई हम उहे सीखले बड़ी उहे करई ले। तो बाबूजी बताई रउआ के लेखन हमरा के कहत रहनी ह। ए भैया अब बाबूजी का बोली है चल भीतर दही चूड़ा खा लो। भैया हो यहाँ खाएबा नु दही तो ठंडा लगता हुआ चलो छत पर घाम में खा ली हो चलो। बैठा भैया हो तू खा तो ले हम पानी लेके अबई। पार्टनर अनदीना में तो हमी के पैसा कौड़ी चोरैबे करे नी सो ब्लाउज जा साया चोरी से भुला के लेका ना रे ब्लाउज साया तो चोरैबे करे नी सो आ कैसे साया ब्लाउज रात में पतरकी के पहना के कचकचा के नचावे नी सो मजा आ जाला। आ सुन ना आज खिचड़ी के दिन बा आज खाए पिए वाला सामान छीनल जाई लेकिन सरवा छिनाई कैसे? ये कोनो मोटी लेके अपना बहिन के न जाई होई छिले में जाई मार के साले के। अरे साला बात करते करते सारा सिगरेट पी गेले हम बाप के जूझ पी का साले यही से तोरा के ना देबे। अरे साला देखे वो मुर्गा होता लगा तो साला बहिन के न जाईता। अरे आज तो साले के छोड़ल जाए। सुन प्यार से करे के बा एकरा के पहले रुकावे के बा अब ओकरा बाद एकर छीने के बा। निकल आओ रुक रुक का भाई तोनी के का चाहिए? रुका देनी तो डरात काहे पर? हमी के कोनो चोर चुहार थोड़े बनी तनी खैनी विनी खियाव जतरा बनाव। हम पैसा वैसा थोड़े छीना तानी स। हाँ देखे में तो तू ठीक ठाक लगते बार खैनी विनी तो खाते हो खब। ए भाई लोग हम सच बताई हम खैनी वनी ना खाइले। पाहन चोद पहिल का जतरा खराब कर दिलक साला। खैनी नहीं खेबे तो पैसा ला साला पैसा पैसा ला। पैसा दे, पैसा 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 एकर पैसा पैसा ना बा भाई लोग पैसा दोस्त नहीं जाना बीदी। ये तो पैसो न खाऊ एकरा फिरी रे। पैसा नहीं के सरवा का मोटी छिले। ए भाई अब खिचड़ी अपना बहिन के मोटी लेके जाता। अरे बाप ए भाई ए लाई चूरा बा बहिन के ले जाता नी। सरवा लाई चूरा तो लेके भाग गेलन स। अब हम बहिन के कथी लेके जाई? 100 रुपया लख पता ना बाकी ना बात तो चल तनी एकरे मिठाई किन के देते हम। जा सरो तनी का पूर्ण परिवहन जो दहु लोगन